हम तो ये कहें कि 2 मिनट में मैगी बन सकेला, 2 मिनट में कैरियर ना बनी। तो 2 मिनट वाला चक्कर हटावे के पड़ी और वो मेहनत करे के पड़ी। उहे हम कहते नहीं कि जल्दी में बहुत सारा लोग के भटकाव बा कि जाते ही जल्दी से स्टार बन जाई, हऊ हो जाओ, हई हो जाओ। तो इतना आसान नहीं है, हर चीज खातिर मेहनत। भोजपुरिया भाषी लोग जहां जहां गइलस आपन परचम लहरौलस। भले कितनो ट्रोल होके हो, अपने लैंग्वेज के लेके, एसेंट के लेके, चाहे अपने लुक्स के लेके, अपने कल्चर के लेके, पर उस सब ट्रोल का जवाब दे वो लोग अपन परचम लहरौलस। ऐसे नहीं, आज एक शख्सियत हमने के साथे बाटी जे बिहार के एक छोट गांव से लेके कांस तक का सफर तय कर। एक पंचायत वेब सीरीज से घर घर, गांव गांव, छोट लइकन के मुंह में उनका जबान, उनका नाम बा। ऐसा नहीं, एक शख्सियत बाटी देख रहा है नवीनोद कविनोद उर्फ अशोक पाठक जी। राउत बहुत बहुत स्वागत बा हमने के साथे। जी नमस्कार। तो आप बताइए कि भोजपुरी में आज हम आपका इंटरव्यू लेता नहीं, आपके कैसे महसूस होता है, काहे कि आप यही क्षेत्र का बाटी। ना ना, भोजपुरी हम बोले नहीं, बिल्कुल अच्छा से बोले नहीं, अच्छा लगा था। अगर भाषा बावे तो भाषा के अपन एगो अलग मिठास होला, अपन ओकर अपन का कहल जाला, ओकर रिदम होला। तो हमें बात करे में कोनो दिक्कत नहीं, कि अच्छे लगा था। तो हमारा सवाल बा आपसे जी। कि आप पंजाबी फिल्म का स्टार रहनी, फिर शूद्र फिल्म में आपके जौन बा क्लाइमेक्स आपके ऊपर फिल्म आवल गई जी। पर आपका जौन गांव गांव, देहात देहात, छोट लड़का के जवान पे आपका जौन नाम आवल, जौन मीम्स के थ्रू आवल जी। तो एगो अभिनेता के रूप में आप एके कैसे लेवत हैं? पहला बात तो हम स्टार नहीं की पंजाबी सिनेमा के, ओहू में हम एक्टिंगे करे नहीं। हाँ, ये हमार कोशिश रहेला कि हाँ, हम अपन काम ईमानदारी से करी, या लोग तक वो काम ईमानदारी से पहुंचो। तो वो हमार प्रयास रहेला। बाकी मने अच्छे लगता, खुशी होता कि अगर रउआ कोनो चरित्र कैनी, रउआ कोनो परफॉर्मेंस कैनी, या लोग ओकरा के एह तरीका से लेता, ओकरा के इतना अप्रिशिएट करता, इतना प्यार देता। तो एगो आर्टिस्ट के पूरा जिंदगी में का चाहिए, ये हमें चाहिए कि हाँ भाई, लोग माने केहू आर्टिस्ट होके, केहू जिंदगी में कोनो काम करे और बहुत अच्छा होके, आ लोग ओकरा के अप्रिशिएट करे, तो बहुत खुशी के बात होला। तो हमरा खातिर भी बहुत खुशी के बात बा। तो का एकर कोनो ड्रॉबैक भी बा? ड्रॉबैक, ड्रॉबैक अभी तक ले नहीं के बुझात, लेकिन पता ना, अभी हम कुछ विषय में ज्यादा सोचत नहीं की। अभी जो फेज बावे वो फेज के एंजॉय करते हैं। हाँ, तो ई बावे कि लोग अब हर जगह पहचान लेला होला। बाकी तो इंडस्ट्री बावे, काम जे तरीका से आई वो तरीका से कल जाई। लेकिन अब बतौर एक्टर ये इच्छा रहेला कि अब ये तरीका के कर लेनी, तब कुछ नया हमरा खातिर चैलेंजिंग आवे, नया कोनो स्क्रिप्ट होके, नया किरदार होके, नया चरित्र होके। तो वो हर आदमी के एगो लालच होला अभिनेता के, तो वही तरी हमरो लालच बा। थोड़ा बहुत लालची होके भी चाहिए। होके चाहिए जरूर। जी। सक्सेस होए के मिलेला, जे जी। जाला जे लालची होला। जी हाँ, मने काम के लेके थोड़ा हाँ, लालच लालच भावे होके चाहिए। कि ओकर तनी वेराइटी में होके, हमरा खातिर कुछ चैलेंजिंग होके, हमरा हमार जो ना अपन क्रिएटिव पक्ष बा कि हम कोनो नया चरित्र गढ़ी, या नया तरीका से ओकरा के करी, यही हमार रहेला। तो आप बीइंग एन आउटसाइडर, आप बॉलीवुड में जब कांस में आपके स्टैंडिंग ओवेशन मिलल 10 मिनट का, जी। तो जौन बॉलीवुड का रिएक्शन रहल वो कैसन रहल? अब ई तो हमरा नहीं के पता कि बॉलीवुड के का रिएक्शन रहल, लेकिन हाँ, वो फिल्म हमरा खातिर बहुत इम्पोर्टेंट बा। ओमे हम लीड में बनी, हम बनी, राधिका आप्टे बड़ी, जो उनकी बेहतरीन अभिनेत्री बड़ी। ओकरा साथे उनका साथे काम करे के मौका मिलल। और वो फिल्म भी बहुत अच्छा बा, ब्रिटिश फिल्म एकेडमी ओकर प्रोड्यूसर बा, फिल्म 4 प्रोड्यूसर बा। तो रुआ एगो का कहल जाला, विश्व स्तर पर पहचान बावे, पहचान मिलला। चाहे ओकरा के सिनेमा के तमाम जे गुणी लोग बा, वो जब पहुंचेला कांस में, तो ये हमरा खातिर बहुत सौभाग्य के बात बा। चाहे हमरा तो आज भी बिलीव ना होला कि हम ओजा पहुंच गए। तो वो बहुत अच्छा, माने वो फिल्म बहुत हमरा दिल के करीब भी बा, बहुत मतलब भावुक कर देले वाला क्षण रहे कांस जब गनी। बहुत बढ़न बात रही कि हमने के क्षेत्र से, भोजपुरिया पट्टी से उठ के कांस तक आप पहुंचली, तो ये बहुत सच में गर्व की बात बा और एक भावुक करे वाला क्षण हुई। हाँ, हमारा साथ तो फायदा ही बा कि जे तरीका से हम भोजपुरी से जुड़ल बनी, वही तरी हम हरियाणा से जुड़ल बनी। काहे कि हमार पैदाइश, पढ़ाई लिखाई सब हरियाणा में भइल, हिसार, फरीदाबाद।
तो भगवान के एकरा के कृपा कहल जाला कि दू दू गो माटी के ओहू जा हम गाँव ही में रहल बनी हिसारों में। तो हर माने गांव जैसन बिहार के बा वही तरी हरियाणा के बा, थोड़ा बहुत कल्चर के अपन डिफरेंस बा। तो हमरा खातिर सबसे फायदेमंद उहे बा कि हम दोनों जगह से अपना आप के मानतानी, तो उसे बहुत फायदा होला बतौर अभिनेता भी या बतौर इंसान भी, कि रउआ जिंदगी में कुछ नया एक्सप्लोर करतानी। हम ये पूछना चाहता नहीं, जैसे आप लोग पहले का हमन के जब जमाना रहल पहले और जमाना में, जबकि वो लड़का कहत रहल है पूर्वांचल का कि हमके एक्टर बने हुआ, तो माए दादा पहले डांट देते रहना कि नहीं नौकरी करा घर चलावा, एक्टर उक्टर कुछ रखल नहीं हुआ। बिल्कुल लेकिन आप लोग जैसे एक्टर जौन बाटा अभिनेता पूरा एकदम एक नजरिया चेंज के देना, मानसिकता है पूर्वांचल का पूरा अब चेंज हो गया। अब अगर लड़के कहता नहीं हमें थिएटर करे बा या एक्टिंग करे बा, तो माए दादा रोकत नहीं माना, पूरा सपोर्ट कर। जी तो जो नौका पीढ़ी बा हर का आप उनके का कहब, कैसन मतलब कैसन उ लोग मानसिक तौर पे तैयार होके जा, कैसन तैयारी कई के वो लोगन के अपन एक्टिंग में आगे बढ़े चाहे। जी, तो हम ये कहे के चाहते हैं कि जोन भी युवा जो नया बाल हो कि फिल्म लाइन में जाए के बा चाहे थिएटर में जाए के बा, तो ओकरा खातिर पढ़ल बहुत जरूरी बा। जैसे डॉक्टर इंजीनियर बने खातिर पढ़ाई करे के जरूरत पड़ेला, वही तरीके ई नहीं है कि एगो भटकाव कि ना भाई हम तो जन्मजात एक्टर बनी या हम तो जाके एकदम मचा देम गर्दा उड़ा देम, तो तरी ना होला। माने हमरा बारीक हर चीज जी जी बिल्कुल, पढ़ाई एजुकेशन बहुत मस्त बा। एजुकेशने बावे जो जिंदगी में सब कुछ बदली रहा। हमार भी एजुकेशने बदलस। हमू जब ग्रेजुएशन में रहनी लगातार बेस्ट एक्टर रहनी हम कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी में, उतना कैला के बाद भी लेकिन हमरा लगे कि ना यार अभी हमरा आवरी जाने के बा और समझे के बा, एकरा तह में जाए के बा। लिटरेचर बहुत जरूरी बा। अगर आप थिएटर में या फिल्म में तो रुआ कहानी पढ़ी, नॉवल पढ़ी, आप कविता पढ़ी, बहुत सारी चीज बा, तो उ ज्ञान बहुत जरूरी बा। माने हम तो ये कहम कि जे भी एमे आगे अपन कैरियर बनावे के चाहत ओकरा प्रॉपर ट्रेनिंग लेवे के चाहिए, जहां से मिल जाओ जे तरी। कम नहीं होला, जी कितनो ज्ञान बिल्कुल अर्जित करे बिल्कुल। बहुत होला। और रुआ के मतलब मानसिक लेवल पर भी रुआ के रिच करी, रुआ के राउर बेस मजबूत होई, रुआ लगे बात करे के रही, रुआ लगे माने हर तरीका से एगो पुख्ता जो कहल जाला, तो उ बहुत जरूरी बा। एजुकेशन बहुत जरूरी बा, ट्रेनिंग बहुत जरूरी बा। अच्छा मैं एक और चीज पूछना चाहता नहीं, जी जैसे जो नौका पीढ़ी होला जी आजकल का जो लड़के मैंने बहुत तेजी से कोनो चीज के अप्रोच कर चाहे ना, फिर बहुत तेजी से पीछे हो जाना, और दिमागी में हमेशा ना बहुत जल्दी सक्सेस पाले के या बहुत जल्दी काम निपटौले का बहुत तेजी रहेला, और साथ ही साथ जब ना ही वो मिलेला तो डिप्रेशन में एंजाइटी मतलब कई तरीके की दिमागी बीमारी से जूझे लगेला लोग, फिर जी। गलत रास्ता पकड़ेला। तो वो लोगन के आप का कहो। हम तो ये कहें कि 2 मिनट में मैगी बन सकेला, 2 मिनट में कैरियर ना बनी। तो 2 मिनट वाला चक्कर हटावे के पड़ी और वो मेहनत करे के पड़ी। उहे हम कहते नहीं कि जल्दी में बहुत सारा लोग के भटकाव बा कि जाते ही जल्दी से स्टार बन जाई, हऊ हो जाओ हई हो जाओ, तो इतना आसान नहीं है। हर चीज खातिर मेहनत करे के पड़ेला। अगर एगो कारपेंटर बावे मान ली कि हई टेबले बनावता, तो ओकरा के पहला दिने पकड़ा दिए, करते करते ओकरा लगे फिनिशिंग आई नु हई सब जोन बनल भाई दीवारे बनल भाई सीधा बावे हई सब बावे, तो ओकरा में वक्त लागेला। तजुर्बा जैसे जैसे तजुर्बा राउर होई रुआ होई तने पुख्ता हो जाए, तो अगर वो प्रोसेस से रुआ अपना आप के गुजारे तो हमरा ख्याल से रुआ फिर डिप्रेशन ना आई, काहे कि रुआ तैयार बनी। आ कलाकार आदमी बा तो उ तो कहल जाला नु कि भाई उ खुद तो खुश होते बा, उ दूसरा के एंटरटेनमेंट खातिर काम करता। तो ये बा कि घबराए के ना चाहिए मन में, पेशेंस बहुत जरूरी बा। जीवन में पेशेंस के बगैर कुछ नहीं है। अगर वो अंदर पेशेंस बा तो वो कुछ भी ये दुनिया में नामुमकिन। अब हम तो ये जब बानी हम एजा ले पहुंचल बनी, हम इहो ना सपना में सोचले रहनी हो कि हम एजा ले पहुंच जाए। तो वो पेशेंस बा, धैर्य बा, फिर ये दुनिया में कोनो चीज नामुमकिन नहीं है। तो क्या हमन के भविष्य में उम्मीद करता नहीं कि आप भोजपुरी सिनेमा में काम करब। ना बिल्कुल, काहे ना करें। मगर अच्छा सिनेमा आई, अच्छा कंटेंट होई तो बिल्कुल हम बिल्कुल करे के चाहे मैं काहे ना करें। हम तो हर भाषा के फिल्म करे के चाहते नहीं कि जितना
होश जितना पाए मिले जी। कलाकार के अभिनेता के जी जॉनर मिले एगो अच्छा दौर रहे मिले, भोजपुरी सिनेमा के, जब 80s और 90s में जिस तरीका के फिल्म बने, पूरा पारिवारिक फिल्म रहे, सब केहू जाओ देखे सुने। आज भी मराठी में इतना अच्छा सिनेमा बनता, अपना मलयालम में इतना अच्छा बनता, बंगाली सिनेमा बहुत रिच बा। तो हमरो भावे कि भोजपुरी सिनेमा के भी आगे बढ़े के चाहिए। भोजपुरी तो बहुत लार्ज लेवल पर भाषा के रूप में फैलल बा, हर आदमी बाणे बिहार पूर्वांचल के कि अलग पूरा विश्व में बाणे, पूरा विश्व में अच्छा जगह बाड़े, पूरा फैलल बा। तो जब वो तरीका के सिनेमा होई कि हाँ रुआ जाई अपना फैमिली के साथ एंजॉय करी, देखी सुनी, जैसे पंजाबी फिल्म बा, तब वो पूरा फैमिली फिल्म होला कि पूरा परिवार जाके साथ देखता, चाहे वो कॉमेडी बा चाहे कुछ भी बा। तो वो तरीका से अगर होई तो हम बिल्कुल करें, काहे ना करें। तो एक लास्ट डायलॉग हो जा पंचायत थ्री के कोनो आप जोन चाहिए। हम डायलॉग यार माने वो एगो होला कि सेट वेट के, लेकिन डायलॉग के ठीक बा कि कौन है गरी खूब ही चलता है, का कौन यार इतना सारा बा कि हमरा खुद ना बुझा। भैया एक एक कप चाय बोल ही दीजिए, अब गर्दा उड़ेगा। यही के साथ आज का ही हमन के खत्म होता। आप सबका बहुत बहुत धन्यवाद, आपका बहुत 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 अपना बहुत समय देने धन्यवाद, खातिर। अरे बहुत बहुत धन्यवाद। आज सुनता दर्शक वर्ग ओकरो बहुत बहुत धन्यवाद। एक साथ प्रणाम। जी।